لربك وانحر إن شانئك هو الأبتر الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر السلام عليكم ورحمة الله السلام عليكم ورحمة الله صل على سيدنا محمد وعلى آله سيدنا محمد يسجد مالك وسجد خالق हर शे जा ॼाणंदड़ मालिक तूं ॼाणे थो तुंहिंजा बांदा तुंहिंजे मिठे महबूब जे मोहबत जे करे आया आहिनि तुंहिंजा मालिक साईं असांजे करे न आया आहिनि ये मदीने शरीफ जे करे आया आहिनि ये हज़रत काबतुल्लाह शरीफ जे करे आया आहिनि हज़रत काबतुल्लाह शरीफ जी ज़ियारत जो शरफ़ हज़रत मदीना शरीफ जो हाज़री जो शरफ़ इन शरफ़ जी बरकत हासिल करण जे लाइ दुआऊं हासिल करण जे लाइ तुंहिंजा पागड़ा हिते बीठा आहिनि सुहिणो सिंगार कयो अथऊं ख़ुशि थिया आहिनि जंहिंजी तुंहिंजे पार सां एॾी मोहबत आहे तुंहिंजे मिठे महबूब सां एॾी मोहबत आहे हिननि जी मोहबत ग़रीब अल्लाह जी क़बूल फरमाए हिननि जो इम्तिहान क़बूल फरमाए हिननि खे बि ज़ियारत नसीब फरमाए हे बि काबतुल्लाह शरीफ जी ज़ियारत कनि तवाफ़ कनि उमरा कनि हज कनि मदीने शरीफ जी ज़ियारत नसीब थियनि महबूब जे शहर मुबारक रहम झोलियूं रहमत सां भरनि सभिनी जा गुनाह माफ़ थियनि सभिनी जे रिज़्क़ में बरकतूं पवनि घरनि में ख़ैर बचड़नि में ख़ैर कंहिंखे औलाद न हुजे बे औलाद हुजे त औलाद अता फरमा कंहिंखे कर्ज़ हुजे त कर्ज़ो दूर फरमा रिज़्क़ में कमी हुजे त रिज़्क़ में बरकत फरमा ॿी का मुंझार परेशानी हुजे तूं आली दूर फरमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सचो उम्मती कर फरमा क़ौम में मुर्शिद बशर वाले साईं जी निस्बत अता फरमा जंहिं निस्बत जे करे हे ताज वारा हिते अॼु सीधा रखी बीठा आहिनि मुंहिंजा मालिक रहम राहिमीन हिननि जे इश्क खे क़बूल कर हिननि जे मोहबत खे क़बूल कर असां सभिनी जे मथां इहे रहमतूं बरकतूं जुगल जमात जे मथां इहे फरमा रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार